अस्सलाम वालेकुम दोस्तों। कल हमारी वीडियो में असां फ्रैक्शन जा टाइप्स पढ़ियासीं। अॼु जेको असां फ्रैक्शंस के कन्वर्ट करणु सिखंदासीं। ठीक आहे। कल असां पढ़ियोसीं फ्रैक्शन जा टे टाइप्स हूंदा आहिनि। हिकु मिक्स्ड फ्रैक्शन हूंदी आहे, मिक्स्ड फ्रैक्शन, ऐं ॿी हूंदी आहे असांजी कॉमन फ्रैक्शन, ऐं उन खां अलावा टी असांजी हूंदी आहे डेसिमल फ्रैक्शन। डेसिमल फ्रैक्शन। तो अॼु असां मिक्स्ड फ्रैक्शन के कॉमन फ्रैक्शन में कन्वर्ट करणु सिखंदासीं ऐं कॉमन फ्रैक्शन के डेसिमल फ्रैक्शन में कन्वर्ट करणु सिखंदासीं। तो सभिनी खां पहिरियों अचो त मिक्स्ड फ्रैक्शन खे कॉमन फ्रैक्शन में कन्वर्ट कयूं। क्वेश्चन आहे कन्वर्ट दी फॉलोइंग, कन्वर्ट दी फॉलोइंग मिक्स्ड फ्रैक्शन, मिक्स्ड फ्रैक्शन or fractions into common fraction or fractions। ठीक है। हाणे असांजो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 1। क्वेश्चन नंबर 1 आहे असांजो 4 होल 3/5। ये असांजी मिक्स्ड फ्रैक्शन आहे। मिक्स्ड फ्रैक्शन असां उनखे चवंदा आहियूं जंहिंमें असांजो होल नंबर हूंदो आहे। ठीक आहे। न्यूमरेटर ऐं डिनोमिनेटर सां गॾु असांखे होल नंबर भी मिलियल हुजे त उनखे असां मिक्स्ड फ्रैक्शन चवंदा आहियूं। त हाणे मिक्स्ड फ्रैक्शन के कॉमन फ्रैक्शन में कीअं कन्वर्ट कजे। सभिनी खां पहिरियों असां छा कंदासीं त हिन होल नंबर के डिनोमिनेटर सां मल्टीप्लाई कंदासीं। 4 के 5 सां मल्टीप्लाई कयो, 4 5 जा 20, 20 में 3 प्लस कंदासीं 23। हिते न्यूमरेटर जी जगह ते असां 23 लिखंदासीं, अपान में जेको आहे 5 के सेम लिखंदासीं। त अहिड़े तरीक़े सां जेको आहे मिक्स्ड फ्रैक्शन जेका आहे उहा कन्वर्ट थींदी आहे कॉमन फ्रैक्शन में। ये असांजो आंसर। ठीक आहे। बिल्कुलु आसान आहे। हिन होल नंबर के सिर्फ़ु डिनोमिनेटर सां मल्टीप्लाई करे ऐं मथे 3 प्लस कंदासीं, जेको आंसर अचे उहो असां न्यूमरेटर जी जगह ते रखंदासीं, अपान में जेको डिनोमिनेटर आहे उनखे असां सेम रखंदासीं। अहिड़े तरीक़े सां जेको असांजी मिक्स्ड फ्रैक्शन जेके आहिनि उहे कन्वर्ट थींदियूं आहिनि कंहिंमें कॉमन फ्रैक्शन्स में। हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल कंदासीं जंहिंमें असां 9 होल 3/7। ठीक आहे। हाणे इन फ्रैक्शन के कन्वर्ट कयोसि कॉमन फ्रैक्शन में। 9 के 7 सां मल्टीप्लाई कंदासीं, 9 7 जा 63, 63 में 3 प्लस कंदासीं 66। हिते असां लिखंदासीं 66 अपान में 7। ठीक आहे। इहो असांजो आंसर। त हे वारो असां सिखियोसीं त कहिड़े तरीक़े सां जेको आहे मिक्स्ड फ्रैक्शन्स के कॉमन फ्रैक्शन में कन्वर्ट कयो वेंदो आहे। हाणे असां हे असांजो क्वेश्चन नंबर 1। हाणे असां क्वेश्चन नंबर 2 कंदासीं। क्वेश्चन नंबर 2 में असां कॉमन फ्रैक्शन के डेसिमल फ्रैक्शन में चेंज कंदासीं, जंहिंमें असां हिते क्वेश्चन लिखंदासीं कन्वर्ट दी फॉलोइंग कॉमन फ्रैक्शंस into डेसिमल फ्रैक्शन। ठीक है। कॉमन फ्रैक्शन के असां चेंज कंदासीं डेसिमल फ्रैक्शन में। हाणे असांखे हिकिड़ो क्वेश्चन हिते मिलियल आहे। फॉर एग्जाम्पल जेको आहे 7/8। ठीक आहे। हीअ असांजी कॉमन फ्रैक्शन आहे। कॉमन फ्रैक्शन के डेसिमल फ्रैक्शन में कन्वर्ट करणो आहे। कॉमन फ्रैक्शन के डेसिमल फ्रैक्शन में कन्वर्ट करण जे लाइ असां छा कंदासीं, हिन 7 के डिवाइड कंदासीं 8 सां। साइड से रफ पेज ते तव्हां डिवाइड कंदो 7 डिवाइडेड बाय 8। हाणे 8 जी टेबल लॻाईंदासीं 7 ते, न लॻंदी आहे न। 8 जी टेबल 7 ते न लॻंदी त असां छा कंदासीं 0 पॉइंट लॻाए करे हिते हिकिड़ो 0 लॻाईंदासीं। ठीक आहे। 70। हाणे 8 जी टेबल 70 ते घणा दफ़ा लॻंदी आहे 8 8 जा 64, 8 8 जा 64। त असां 70 मां 64 माइनस कंदासीं त असांजा बचंदा 6। ठीक आहे। पॉइंट असांजी लॻल आहे। 8 जी टेबल 6 ते नथी लॻे त हिकिड़ो 0 लॻाईंदासीं। ठीक। 8 जी टेबल 60 ते घणा दफ़ा लॻंदी 8 8 जा 64, 64 त वधी वेंदो, इन जे करे असां 8 7 सां लॻाईंदासीं। 8 7 जा 56। त हाणे 60 मां असां 56 माइनस कंदासीं त असांजा बचंदा 4। ठीक आहे। वरी 8 जी टेबल 4 ते न लॻंदी त पोइ असां छा कंदासीं हिकिड़ो 0 लॻाईंदासीं। ठीक आहे। हाणे 8 जी टेबल 40 ते घणा दफ़ा लॻंदी आहे 8 जी टेबल 40 ते लॻंदी आहे 5 टाइम्स। 5 8 जा 40। ठीक आहे। हाणे 40 मां 40 माइनस कंदासीं 0। हाणे असांजो आंसर जेको आहे उहा 0.875। 0.875 जेको असां हिते लिखंदासीं 0.875। ठीक आहे। त हीअ असांजी थी वई डेसिमल फ्रैक्शन। डेसिमल
फ्रैक्शन त असां छा कयोसीं त कॉमन फ्रैक्शन असांखे क्वेश्चन में गिवन हुई ये वारी कॉमन फ्रैक्शन उनखे असां चेंज कयोसीं डेसिमल ये वारी असांजी कॉमन फ्रैक्शन उनखे असां चेंज कयोसीं डेसिमल फ्रैक्शन में ठीक आहे त अॼु असां जेको आहे मिक्स्ड फ्रैक्शन के कॉमन फ्रैक्शन में कन्वर्ट करणु सिखियोसीं उन खां अलावा जेको आहे असां कॉमन फ्रैक्शन के डेसिमल फ्रैक्शन में कन्वर्ट करणु सिखियोसीं ठीक आहे अगली वीडियो में असां सिखंदासीं त डेसिमल फ्रैक्शन के वापसि जेको आहे कॉमन फ्रैक्शन में कीअं कन्वर्ट कयो वञे ऐं कॉमन फ्रैक्शन के वापसि जेको आहे मिक्स्ड फ्रैक्शन में कीअं कन्वर्ट कयो वञे तेसिताईं इजाज़त ॾींदा अल्लाह हाफ़िज़।